आता आमेले हमार शिवसैनिक मुकेश, हमार मानतेश पवार, थोडी मारुती पवार, हमार रमेश भैया, आकाश चव्हाण, आपणो संतोष, हीरासिंग भैया, ये हमार से भाईपणा आमेले। आज मन भी आपणो मुकेश फोन कीधो, आजो भाई शिव भैया बोल रो तो बलारे जादो ना, हमार बेटबेटा हेताणी एवढा मोटो काम कर रे समाजेम, आचो कर रे, केताणी अति लोक आया छा, ये भजनेवाळेन भजनेम काई आकाशेती आणि मारुतीती काई हेर न हेणो जको वाते हेमेली छ। आजेती उनोर 6 महिना उनोन भजन एकेमेके मुंडाक लेर छे करन केमेले, तम हमार बेटबेटा छो, तम आतेती सदर जाणो। आणि आची बोली, आची भाषा बोलणो, आपण से एकेमेकेन भजनला, एकेमेकेर संदेशेती जामा, आणि आपण समाजेम, आणि समाजेवाळेन भी एक रिक्वेस्ट छ, बाईन बोलाव कानी, भियान बोलाव कानी, आचो संदेश देणो। नर नारीरो भजन बुडकातीच बुडी चाय, नर नारी भजन समाजेम न चाली चाय। सेवालालेरो जगदंबारो तम समाज बेटा बोडीरो असे भजन लगाडो, वो तांडेम जरूर भजनेम जामा, भजन आचो करा। आणि समाजेन भी हमार बेटेजेन भी सेन संदेश छ, तांडे तांडेम पिसा देन बोलावचो। आणि हमनो नर नारी भजन बोलाताणी तांडेरो खराबो मत करलो। हमार भी आवडा गडो वीडियो करताणी सारी जगेम छोड दे रे। भजनेवाळे भी किंमत मत कमी करो, तमार तांडेवाळे भी किंमत रखाडो केताणी सेन हमार हात जोडी राम राम।